ज्याझ्वः। भादगाउँ टेलिभिजन स्वयाच्वनादीम्ह छितः ज्याझ्वः चपाःछेँय् लसकुस यानाच्वना जि शकुन्तला। नेपाः देय्‌या कला, संस्कृति, तजिलजि, भाषा, साहित्य झीगु म्हसीका खः। अले थुकियात हे ल्यंकातयेगु, म्वाकातयेगु नापं च्वछायेगु अभिभार नं झीगु हे खः। अले थ्व हे आजुयात पूवंकेगु निंतिं न्ह्याःगु छगू पलाः खः ज्याझ्वः चपाःछेँ। चपाःछेँ झी नेवाःतय्‌गु सुखय् नं दुःखय् नं मुनेगु छगू मंकाः छेँ खः। अले व हे चपाःछेँय् च्वनाः झी चाहिँ नेपाल भाषा ख्यःया थीथी हनेबहःपिं व्यक्तिपिं ब्वनाः वय्‌कःपिनिगु हे नुगः दुनेया खँ न्यनेकने यायेगु जुइ। अले थ्व ज्याझ्वःपाखें अग्रजयात सम्मान अले न्हूगु पुस्तायात चाहिँ हःपाः बीगु कुतः नं जुयाच्वंगु खः धाःसा थौं नं छम्ह साहित्यकारयात थन ब्वनागु दु। अले वय्‌कः नाप हे नुगः दुनेया खँ ब्याकेगु जुइ नापं वय्‌कः छु छु संस्थाके आबद्ध खः, व संस्थापाखें छु छु ज्याझ्वःत चाहिँ जुयाच्वंगु दु नापं थःगु साहित्यिक यात्रा वय्‌कलं गुकथं न्ह्याकादिल, थ्व हे विषयस खँल्हाबल्हा यायेगु निंतिं थन साहित्यकार झायादी। वय्‌कः खः काशीराम विरस। अले वय्‌कःया जन्म तौलाछेँ ख्वपय् जूगु खः धाःसा वय्‌कलं नेपाल भाषाया थीथी, खस नेपाली भाषाया थीथी सफू पिथनादी धुंकूगु दु धाःसा नेपाल भाषाया चिबाखं मुना धकाः आस्थाया किपा सफू चाहिँ पिथनादी धुंकूगु दु। झासँ वय्‌कःयात नं ज्याझ्वः चपाःछेँय् लसकुस याये। काशीराम जु, ज्याझ्वःस लसकुस दु छितः। हजुर, सुभाय् न्हापालाक। हजुर। छितः थ्व ह्वःताः चूलाकादीगुलिं थ्व चपाःछेँ परिवारं छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। हजुर, थौंकन्हय् छु यानाच्वनादिया? साहित्यिक रूपं धायेमाल धाःसा झीगु भक्तपुर साहित्यिक समाजपाखें न्ह्यानाच्वंगु साहित्यिक ज्याझ्वःत खय् झी आबद्ध जू धायेमाः। अकिया कार्यक्रम अथवा ज्याझ्वःया दय्‌केगु, उकियात न्ह्यज्याकेगु ज्याखँय् लगभग जि संलग्न जुयाच्वनागु दु। थ्व कोरोना कहरया कारणं थ्व छुं 1-1.5 वर्ष दत थ्व झीगु ज्याझ्वः दियाच्वंगु। खुन्हु बिचय् छकः ब्रेक भचा खुकुल जू टाइमय् छुं छगू निगू ज्याझ्वः याये ला धकाः मतिइ तयाः छगू निगू ज्याझ्वः ग्वसाः ग्वयागु खः। हजुर। व चाहिँ झी अखुन्हु थ्व विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन गुथिं नं सःतादीगु थ्व थीथी खलः पुचःयागु नेपाल भाषा ज्याझ्वःयागु समग्र रूपं उकियात चकंका नेपाल भाषाके चकंक ज्याझ्वः न्ह्यथनेत अथवा न्ह्याकेत अपुइ ला धकाः वय्‌कलं ज्याझ्वः ग्वसाः ग्वःगु जुल। उकिं झीगु खलः पुचः भक्तपुर साहित्यिक समाजया खलः पुचःपाखें छगू नेपाल भाषायागु ज्याझ्वः यायेमाली धकाः थ्व वैशाखयागु अन्तिम हप्ताय् अर्थात् 25 गते थ्व ज्या क्वःछियागु खः। थ्व कोरोनाया कारणं थ्व जुइ मफुत। थ्व लिपा लिक्क हे थ्व ज्याझ्वः न्ह्याकेगु जुइ। हजुर। व संस्थापाखें झीगु प्रत्येक महिनाय् संस्था गठन जू 2056 साल माघ महिना पुस 24 गते, हजुर। पुस 24 गते गठन जू खः। व गठन जू लगत्तै झीगु मन्थली रूपमा अर्थात् महिना महिना पत्रिकां महिनाया अन्तिम शनिबार झीगु चाःहिलेगु ज्याझ्वः झीगु न्हूपुं व पुलांपिं साहित्यकारत मुनाः चाःहिलेगु ज्याझ्वः चाहिँ तयाः घुमन्ते साहित्यिक श्रृंखला धकाः तयाः झीसं उकियात नाम बिया। व चाहिँ करिब 58 साल तक नियमित रूपं न्ह्यात। 58 साल थ्व गु थ्व वीरेन्द्रयागु झीगु अछिन जुल। थ्व आकस्मिक थ्व घटना घटे जुल। उकिं लिपा छुं महिना व दित। उकिं लिपालिसें चाहिँ द्वैमासिक रूपमा अर्थात् न्यलय् छकः चाहिँ याये ज्याझ्वः जुल। अ तक नं व न्ह्यानाच्वंगु दु। हजुर, भक्तपुर साहित्य समाज गु 56 सालय् निस्वनादीगु खः। अले व धुंकाः चाहिँ लछि छकः चाहिँ थीथी थासय् वनाः साहित्यिक ज्याझ्वः यायेगु खँ नं धयादिल। तर थौंकन्हय् कोरोनाया कारणं यानाः, थ्व महामारीया कारणं यानाः चाहिँ ज्याझ्वः चाहिँ याये मफु खँ न्ह्यथनादिल। छिसं ला नेपाल भाषाके एमए यानादीगु जुल ला? हजुर, नेपाल भाषा 2065 सालय्। हजुर, एमए यानादीगु जुल। अले तर च्वयेगु ज्या चाहिँ छिसं खस नेपाली भाषां यानाच्वनादीगु जुल। व छिसं न्हापांनिसें हे नेपाली हे च्वयादीगु खः कि नेपाल भाषां नं च्वयादिया? छु खः व छकः नं धयादिसँ। छिगु साहित्यिक यात्रा चाहिँ गुगु भाषापाखें जुल? खला झीगु मां भाषां हे झी सुरु सुरुखे थ्व नेपाल भाषा ज्याझ्वःत जुइगु, थ्व विराट तमुंज्या, अले थीथी खलः पुचः छिटफुट रूपं जुयाच्वंगु दु, सुरु मस्तय् टाइमय् लिसें। उ टाइमय् लिसें भाति भाति ला जिं नेपाल भाषां हे सुरु याःगु खः। अले बिचय् व ज्या चाहिँ ब्रेक जुल, झी व समय परिस्थिति धयादी, झीगु थ्व नेपालयागु सन्दर्भखे नेपालीखं च्वयेमाःगु झीगु ज्या कुथि अथवा ज्या सानेगु पति ज्या नापं तालमेल मिले यायेमाःगु जूगुलिं थ्व नेपालीखय् भचा ढल्के जुल। अकिं करिब करिब व थ्व जि एमए नेपाल भाषाखे डिग्री याये न्ह्यः तक लगभग छिटफुट रूपं तक नेपाल भाषाखे जिगु च्वसा न्ह्यात। अले लिक्क व केरा निरन्तरता ब्यूगु हिसाबं चाहिँ थ्व नेपाल भाषाखे डिग्री याये धुंकाः चाहिँ जिगु निरन्तर रूपं चाहिँ नेपाल भाषाखे च्वसा चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु। हजुर। आः गु थ्व भक्तपुर साहित्यिक समाजपाखें नं खस नेपाली भाषा च्वमिपिन्त चाहिँ यक्व प्रोत्साहन ब्यूगु धइगु खँ जिं न्यनाच्वनागु दु मला। अले खस नेपाली भाषा च्वइपिं झी नेवाः साहित्यकारपिन्त चाहिँ नेपाल भाषा च्वइपिं साहित्यकारपिन्सं चाहिँ भतिचा मेगु हे मिखां स्वइ थें, मेगु हे व्यवहार याइ थें धाइ, छु धात्थें अज्याःगु हे व्यवहार या कि व समान व्यवहार या? खला, थ्व झी स्वाभाविक खः थ्व। पासापिं नेवाः जुयाः नं छाय् खस नेपाली भाषा नक छिकपिं ज्याझ्वः न्ह्याकागु धकाः थ्व बेला बेला पासापिन्सं न्यंका तुं दु। अवकेता झीसं सम्बोधन याये रूपं झीसं मन्थली रूपं मफसां तबिनं। अथवा दच्छिया चाहिँ छकः न्यकः स्वकः चाहिँ थ्व वार्षिक कार्यक्रमय् चाहिँ नेपाल भाषाया ज्याझ्वः नं दुथ्याक चाहिँ न्ह्याके माली धायेपति झीगु भसासया भक्तपुर साहित्यिक समाजया अखुन्हु च्वंगु ज्याकुथिया बैठकं थ्व ज्या नं क्वःछिगु दु। हजुर। अकिं थ्व लय्ताया खँ हे खः एक प्रकारं। हजुर। छि छम्ह नेवाः जूसां नेपाल भाषा नं वःगु जुल, मेगु भाषा नं वःगु जुल। नेपाल भाषा नं छिसं च्वयादीगु हे जुल, तर खस नेपाली भाषा नं च्वयादीगु निंतिं व छिगु बौद्धिक क्षमताया पति व प्रदर्शन नं जुल। तर झी खस नेपाल भाषां च्वये धुंकाः चाहिँ झी मांभाय्‌यात त तब्याकेगु निंतिं, विस्तार यायेगु निंतिं चाहिँ व साहित्ययात नं तब्याकेगु निंतिं चाहिँ छु यायेमाली थें च्वं? खला झी थीथी खलः पुचःपाखें एक नम्बरय् थीथी खलः पुचःपाखें थःगु ज्याझ्वः नेपाल भाषां हे यायेगु धायेपति ज्याझ्वः त क्वःछिकाः न्ह्यज्याके माल एक नम्बरय्। दोस्रो नम्बरय् व गु थीथी ज्याझ्वः न्ह्याकेत व विषयलय् अथवा चिबाखं धयो, चिबाखं, चिनाखँ अथवा गजल, म्ये, हाइकु ह्याक्व हे विधा जूसां छगू छगू विधाखय्, छगू छगू क्षेत्रखय्, छगू छगू थीथी खलः पुचःपाखें थःथःगु ज्याझ्वः न्ह्याके माली एक नम्बरय्। हजुर, हजुर। दोस्रो नम्बरय् व विषयखय्, व विधाखय् चाहिँ टाइम टाइमय्, समय समयले चाहिँ गोष्ठी, सेमिनार, अन्तर्क्रिया ज्याझ्वःत नं तयेमाली। अले दुई नम्बर, तेस्रो नम्बरय् झी थ्व, अले व हे विधाखय् सिरपाः नं लःल्हायेगु ज्याझ्वः थीथी खलः पुचःपाखें तल धकाः धाःसा थ्व झीगु पति थ्व नेपाल भाषायागु ख्यः चकंका वनी धायेगु जिगु मति द। उकियात न्ह्याकेया लागि जिगुपाखें जिं याये फुगु सेक्टरं चाहिँ जिं याये कुतः यायेगु जुइ। हजुर, अति हे बांलाःगु विचार तयादिल। थःगु मांभाय् संरक्षणया निंतिं तब्याकेगु निंतिं थीथी ज्या याये फइ धकाःगु योजनात नं थन न्ह्यब्वयादिल। थुगु योजना न्ह्यब्वयेगु झ्वलय् थ्व खँ तयेगु योग्य जुइगु निंतिं गु छम्ह साहित्यकार धकाः झी थन झायादीगु दु। व साहित्यिक यात्रा चाहिँ गुकथं सुरु जुल छिगु? जितः साहित्यकार धायेगु स्वयां छम्ह नेपाल भाषा साहित्यप्रति छम्ह साहित्य प्रेमी धकाः धाःसा बांलाः जुइ। हजुर, हजुर। एक त जि साहित्यप्रति एकदमै इन्ट्रेस्टेड खः, न्हापालिसें भाषा साहित्यप्रति जिगु क्वसाः दु धायेमा। अथे जूगुलिं नेपाल भाषा साहित्यप्रति हे जिगु लगाव हे द, उकिं छुं विवाद हे मरु। अय्‌जूगुलिं उकियात हे जिं थःगु समय, ई व थुकियात थपुकेया लागि जिगुपाखें यायेमाःगु ज्या, जिं यायेमाःगु प्रयास जारी हे जुइ। हजुर। गु धयादिल छितः चाहिँ थीथी चिनाखँ, चिबाखँ च्वयेगु इच्छा दु धकाः। साहित्य छगू विशाल सागर खः ला, उकी चाहिँ न्ह्यागु नं कःघायातःगु दु, थीथी वस्तुत विधात कःघायातःगु दु, गथे कि बाखं जुल, चिबाखं जुल, हाइकु जुल, म्ये जुल, नाप नापं झीगु पति कविताया थीथी विधात जुल, उपन्यास जुल, व मध्ये चाहिँ छिसं चिनाखँ, चिबाखंके चाहिँ नुगः क्वसाकादीगु दु। दकलय् न्हापा छिसं चिबाखं च्वयादिया कि चिनाखँ च्वयादिया ले? जि सुरुखय् ला चिनाखँ हे खः। हजुर, सुनां हःपाः बियादिल छितः चिनाखँ च्वयेगु निंतिं? हःपाः बियागु धायेगु झी अग्रज व्यक्तित्व हे खः, संघ संस्थापाखें। झी ख्वपय् धायेमाल धाःसा विराट व तमुंज्यापाखें जिगु प्रेरणाया स्रोत धाःसां छुं मपाः। हजुर। अपाखें जि अभिप्रेरित जुयाः चाहिँ थ्व नेपाल भाषा साहित्य क्षेत्रखे जि प्रवेश जुयागु खः। हजुर। आः थ्व इलय् धाःसा छित छु न्यंकादी ले? जिं छपु जिगु चिनाखँपाखें जिगु नेपाल भाषा साहित्य क्षेत्र सुरु जूगु जुलिं, हजुर। जिं थौंयागु साहित्य चाहिँ वाचनयागु क्रमय् चिनाखँ हे सुरु यात। ज्यू। चिनाखँया छ्यं चाहिँ जि आस्था हालाच्वना धायेगु छगू चिनाखँ जिं ब्वने न्यंकाच्वना। चिनाखँ थथे सुरु जुइ। आस्थाया बार नापं थःगु पूवंगु जिन्दगी थना। आस्थाया बार नापं थःगु पूवंगु जिन्दगी थना, जिन्दगीया तार थें ज्यला थिना, यात्राया थथुलं क्वथुलं, यात्राया थथुलं क्वथुलं दथुं जिं जिन्दगीया औचित्य कुबियाच्वना, जिं आस्थाया सत्य कुबियाच्वना, कःघानाच्वना, जि आस्था यमि, जिन्दगीयात न्ह्यःने तयाः आस्थाया म्ये हालाच्वना। सुनां छु स्यू, सुनां छु स्यू, जिन्दगी आस्थाया पलेस्वां खः। सुनां छु स्यू, जिन्दगी आस्थाया पलेसा खः, जिन्दगी आस्थाया सौन्दर्य खः। थ्व जिन्दगीया सिथय्, थ्व आस्थाया वालय्, आस्था नापं जिन्दगी बावंकाच्वना, आस्थायात चःति हाय्काच्वना, आस्थाया म्ये हालाच्वना, आस्थाया बार नापं जिं थःगु पूवंगु जिन्दगी थना, जिन्दगीया तार थें ज्यला थिना स्याका, यात्राया थथुलं कथुलं दथुं जिं जिन्दगीया औचित्य कुबियाच्वना। आस्थाया मू दइ मखु। आस्थाया छुं मू दइ मखु, जिन्दगीया छुं मू दइ मखु। आस्था जिन्दगी जुया, आस्था जिन्दगी जुया, सगरमाथा तःजानाच्वना, कःघानाच्वना। आस्था च्वापुगुया जाः खः। आस्था च्वापुगुया जाः खः। आस्था विशाल तराई खः। जि व जाःनिसें तराई थ्यंक बाः वनाच्वना। जिन्दगीया ज्वखुचा छिनाच्वना। जिन्दगीया ज्वखुचा छिनाच्वना। जि आस्था यमि, आस्थाया लाछि दना। जि आस्था यमि, आस्थाया लाछि दना। जिन्दगीया सौन्दर्य सत्य मालाच्वना। आस्था नापं पूवंगु जिन्दगी हिलाच्वना। आस्थाया म्ये हालाच्वना। जि आस्था हालाच्वना। सुभाय्। गु थ्व आस्थायात बिम्बात्मक रूपं छिसं न्ह्यब्वयादिल ला। थ्व आस्था धकाः छिसं यक्व खँग्वः छ्यलादीगु दु। बाखंया, चिबाखंया म्ह नं, व कभरया नां नं आस्थाया किपा धकाः हे तयादीगु दु। हजुर। छु खः आस्था? छु प्रति आस्था चाहिँ छिसं कःघानादीगु खः? व छकः नं कनादिसँ ले। आस्था धायेगु झीगु जिन्दगीया छगू न्ह्यवानेगु, न्ह्यज्यायेगु, अर्थात् थथे थन तक थ्यंकेगु धायेगु आजु खः धायेगु जिगु मति खः। जिगु आजु थ्यंकेया लागि व आस्थायात जिं बिम्बया रूपं, प्रतिबिम्बया रूपं, छगू प्रतीकया रूपं जिं छ्यला वयाच्वंगु दु। आस्थायात जिं थःगु जिन्दगीया रूपय् कयाच्वना। जिं अथे जूगु जुलिं, थथे जूगु जुलिं जिं थ्व आस्थाया सन्दर्भय् श्रृंखलाबद्ध कवितात जिं च्वयाच्वंगु दु। हजुर। थ्व नकतिनि वाचन यानादीगु, अले व न्हापांगु श्रृंखला खः कि गथे खः? थ्व आस्था सुरुलिसें जि आस्थाया विषयलय् जिं कःघाना चाहिँ थ्व चिनाखँत जिं चियेगु ज्या यानाच्वनागु दु। हजुर। अथे जूगु जुलिं थ्व आस्था जि यक्व विश्वास धाःसा विश्वास, आस्था, आशा। आशा न्ह्यागु दःसां झीसं परिभाषित याये फु थुकियात। हजुर। छित चिनाखँ च्वयेगु अःपु कि चिबाखं च्वयेत अःपु? गु छिसं चिबाखंया सफू नं पिथनादी धुंकूगु दु। अले व चिबाखंयात चाहिँ छम्ह न्हूगु कथंयागु ह्यूपाः वःगु चिबाखंया सफू धकाः नं धयातःगु दु। आः धयादिसँ छित चिबाखं व चिनाखँ च्वयेबलय् गुके चाहिँ यक्व नुगः क्वसा? नुगः ला जिं ला साहित्यप्रति फुक्कं विधाखे नुगः क्वसा। विधागत रूपं धायेमालसा जिं सुरुखे कवितां सुरु यां, चिनाखँ सुरु यां जुलिं चिनाखँया प्रति सुरुखे जुल। चिनाखँया छौ जिउ बहारया छौ लगाव एक दशक जिं चिनाखँखे लगे जुयां। व गु डिग्री याये न्ह्यः जिउ एक दशक चाहिँ थ्व चिनाखँखे जिं आस्था सम्बन्धी कवितात चिनाखँत जिं चिना। उकिया कलेक्सन याकनं हे वयेत तःगु दु। व नं छौ शुभ भिन्तुनाया खँ छिता न्यंकाच्वना। उकिया लिपा लिपा विधागत रूपं जिता फुक्कं विधाप्रति जिउ आस्था दु। उकिं जिं कलम नं जिउ च्वसा नं न्ह्यानाच्वंगु दु। उकिं उकिया साथसाथै लिपा पछिल्लो समयखे थ्व थ्व गु जिगु दिमागय् डिग्री थःगु भाषाप्रति, छगू मातृभाषाप्रति आस्था प्रेम दयाः चाहिँ जिं नेपाल भाषाय् डिग्री याना। उकिं लिपा चाहिँ जिं यक्व हे नुगः क्वसाय्‌का, अले जिं चाहिँ व विषयखे चाहिँ छगू थ्व आस्थाया किपा धायेगुपति छगू चिबाखं मुना नं जिं पिकायेवल। विधागत रूपं भचा सजग जुया च्वनेमाः। विधागत रूपं सजग जुल मजुल धाःसा व विधायापति छुं अर्थ दइ मखु। बिस्तारं थ्व चिबाखनय् थ्वकेत विधागत रूप धारण बी धुंकल। न्हापा न्हापा ला चिबाखं व चिबाखं, चिहाकःगु बाखंयात चिबाखंया रूपं कायेच्वंगु दु। अकिं व चिबाखं, चिहाकःगु बाखं छु खः, न्हू बाखं, वकियात चाहिँ क्लियर थजु धायेपति किसिमं चाहिँ थ्व चिबाखं विधागत रूपं प्रष्ट रूपं चाहिँ न्ह्यःने वयेगु झ्वलय् चाहिँ अकिं थ्वकेत हे जिं चाहिँ थ्वकेत कःघाना चिबाखनय् नं जिगु ल्हाः चाहिँ न्ह्यानाच्वंगु दु धायेमाः। हजुर। छम्ह च्वमि कि कवि जक जुइमाः, कि बाखंमि जक जुइमाः धकाः धाइगु नं धापू दु, कि स्थापित जुइमाः धकाः नं धापू दु होला। तर हरेक विधाके चाहिँ च्वयेगु यात कि थाकुइ मखु ला? गथे कि छिसं कविता नं च्वयादिल, चिबाखं नं च्वयादिल, हानं बाखं नं च्वयादिल, लिपा हानं छित च्वयेगु इच्छा उपन्यासके नं जूवनी फु मला। अले निबन्धके नं जूवनी फु। व थीथी विधाके ल्हाः तयेगुसिनं हानं बरु छगू हे विधाके चाहिँ पोख्त जुइगु माः धइगु विचार दु कि मदु छित? व छगू मान्यता गुगुं व्यक्ति विशेष व दये नं फु, व मान्यता दये नं फु। मान्यता दसां तबि नं व विषयखे जक सदां नं वकिं चाहिँ कनाच्वने माः धायेगु चाहिँ जिगु बिचाः मदु। थःगु दिमागं छगू स्पिडय् चाहिँ वना, वन छु विधाखे थःत चाहिँ ल्हाः न्ह्याकेगु। उकिं चिनातल धाय्‌किं छगू सृजना चाहिँ ठ्याक्कै बन्द जुइगु जुल। थ्व विषयखे जक वना धाय्‌कि, ए, मेगु जिं विषय च्वये मदिउ धायेगु व खँ मखु। ए, जूगु जुलिं जितः लगे जूगु खँ छु धाःसा, थ्व झीगु विधा, थ्व साहित्यया विधा चाहिँ छगू विधाखे, छगू स्थितिखे मनू छगू प्रतिभा जक दये, बहुप्रतिभा नं जुये फः। मला। अथे जूगु जुलिं थःके दौ प्रतिभा समयलय् प्रस्फुटन याये फत धाःसा वकिं छुं न्ह्यः, छुं पाठकतय्‌त छुं बी, पाठकतय्‌त छुं थिउ किसिमं बी फत धकाः धाःसा जक थ्व साहित्यया मूल्य दइ धायेगु जिगु मान्यता दइ। थथे मान्यता दसां तबि नं यद्यपि आः तक जि साहित्यके स्थापित, जिं च्वया चाहिँ स्थापित जुये फयागु जि स्थिति मरु। व जिगु कुतः जारी हे जुयाच्वंगु दु, कुतः दु। वकिं जि दियानाच्वना मरु, जि सुंकाच्वना मरु। छि छम्ह स्थापित साहित्यकार धकाः चाहिँ व नां दइ धकाः नं जिं भलसा नं कयाच्वना, अले मनं नं तुनाच्वना। गु छिसं 1 वर्ष, 10 वर्ष ति चाहिँ चिनाखँ जक च्वयादिया धकाः धयादिल। आः चाहिँ चिबाखं नं च्वये थालनी याना, अले चिबाखंया सफू नं पिथनादी धुन धयादिल। गज्याःगु चिबाखं च्वयेत चाहिँ छित प्रेरित जुइ? झीसं खनाच्वना झीगु परिस्थिति, देश काल परिस्थिति व झीगु न्ह्यःने च्वंगु हे वातावरण, वरपरया लिक्क च्वंगु वातावरण झीसं थी। जस्तै झीगु कला संस्कृति, झीगु वातावरण, अले झीगु तजिलजि हे झीगु चाहिँ, जिगु चाहिँ बाखंया मुख्य मुख्य चाहिँ विषयवस्तु चाहिँ वकेत जिं चाहिँ कःघानाच्वनागु दु, एक नम्बर। दोस्रो नम्बर झीगु वर्ग धायेगु ज्यासना नयेगु वर्ग खः। अय्‌जूगुलिं ज्यासनामि पुचःयागु पक्षखे थःगु च्वसा न्ह्यात धाःसा झीगु च्वसा वय्‌कःपिनि दिमागय् दुहां वनी, वय्‌कःपिन्त थुकिं थी। वय्‌कःपिन्त झीसं च्वयागु च्वसा अथवा छुं बाखं चिबाखं वय्‌कःपिन्त मथिल धाःसा झीसं च्वयागु बाखंया छुं अर्थ दइ मखु। अय्‌जूगुलिं वय्‌कःपिनि छिसं च्वयागु रचना गुलि नं बाखं दु, गुलि नं कविता दु, गुलि नं साहित्य दु, व चाहिँ जनताया निंतिं जुइमाः धइगु छिगु विचार जुल खः। व ला पक्का हे खः। जनताया लागि मखुत धाःसा, झीगु ज्यासनामि पुचःया लागि मखुत धाःसा, झीगु साहित्यया अर्थ जुइ मखु। छाय्‌धाःसा ज्यासनामि वर्गखे दुने हे झीगु समग्र साहित्य भ्यलुनाच्वंगु दु। वकियात चाहिँ झीसं थःगु किसिमं प्रतीक, बिम्ब व प्रतीक छ्यलाः वय्‌कःपिनि भाषा, वय्‌कःपिन्सं ल्हाइगु हे भाषा, आञ्चलिक भाषा धाइ, व हे आञ्चलिक भाषा तपक्क टिपे यंगः झीगु साहित्यके छ्यले फत धाःसा, ए, थ्वयां झीगु बाखं हे जुयाच्वना, थ्वयां बाखं स्वयेमाःगु जुयाच्वना धायेपति वय्‌कःपिनि दिमागय् थवानी। अय्‌जूगुलिं झीगु साहित्य चाहिँ वय्‌कःपिनि दिमागय् वन धाःसा, वय्‌कःपिन्सं थुल धाःसा जक झीगु साहित्यया अर्थ दइ। गु थ्व आस्थाया किपा दुने नं व थीथी बाखं ला दु हे जुइ, गुलिस्यां ब्वने नं धुंकूगु जुइमाः। तर मब्वंपिनिगु निंतिं चाहिँ छपु बाखं वाचन यानादिसँ ले, न्ह्यब्वयादिसँ ले। हजुर, सुभाय्। जिं बाखं न्ह्यब्वयेगु कुतः याये। छगू परिवेश धायेगु जिं थ्व आस्थाया किपाया चिबाखं मुना दुनेयागु। चिबाखं ब्वने च्वनागु दु। वा चिबाखं थथे सुरु जुइ, परिवेश। जिं मस्यू समीरं न्हूगु छेँ न्यागू खँ। जिं मस्यू समीरं न्हूगु छेँ न्यागू खँ, म्हिगः जक खँया खँय् पासा रत्नं खँ न्हिथानाबलय् दक जिं सिल। छकः न्हूगु छेँ न्यायेगु मेगु धेंधेंबल्लाः तसकं जूगु खः। छकः छगू इलय् न्हूगु छेँ न्यायेगु मेगु धेंधेंबल्लाः कासा धेंधेंबल्लाः तसकं जूगु खः शहरय्। सके व हे लहरं समीरयात नं थ्यूगु जुइमाः। सके व हे लहरं समीरयात नं थ्यूगु जुइमाः। धाइ इलं सुयातं पी मखु। धाइ इलं सुयातं पी मखु। इलं ईया न्ह्यासु नापं सुनां थःत थना तये फइ धात्थें व मनू जक कासाय् न्ह्यःने लाइ। छुं ई लिपा, छुं ई लिपा समीर नापलात। छुं ई लिपा समीर नापलात छगू मुंज्याय्, छगू मुंज्याय् धयाच्वन, न्हूगु छेँ, न्हूगु जलाखला, न्हूगु छेँ, न्हूगु जलाखला, न्हूगु संस्कारय् ल्वाकबुक जुइत हे थाकुल हं। सुभाय्। हजुर, न्हूगु छेँ पुनायागु परिवेश। छगू न्हूगु परिवेशय् मनूतय्त भेले बुइत चाहिँ ई काइगु खँ न्ह्यथनादिल। छुं नं सिर्जना यायेत छित छु विषयवस्तुं चाहिँ घ्वाइगु खः? व गुलि ई नं चाहिँ व छगू रचना चाहिँ सिर्जना जुइ? थुलि हे ई धाये मरु, गबलें चाहिँ झी लँय् वनाच्वंगु टाइमय् व प्याटर्न चाहिँ दिमागय् वने च्वने फु का। हजुर, हजुर। अले व दिमागयात ठ्याक्क मिले यानाः छेँ थ्यनीबलय् अर्थात् भचा छगू स्टेसन थ्यनीबलय् वकेत जिं टिपोट याये जुइ। व टिपोट याये क्रमखे चाहिँ छगू निगू टिपोट, छगू तुं बसाइखे, छगू तुं इलय् जिं गबलें पूवंक छगू निगू प्याटर्न त तयार याये। अले छगू इलय् चाहिँ स्वंगू पटकं जिं तयार याये। छगू जिगु दिमागय् वंगु पति खँ, गु थ्यूगु पति खँ व टिपोट याये जुइ। अले वकेत झीगु विधागत ढाँचाखे फ्रेमय् दुने हयेगु जुइ। हजुर। अले लास्टय् वकेत फिनिसिङ याये जुइ का। स्वंगू प्रकारं चाहिँ जिं साहित्ययात चाहिँ जिं थुकथं चाहिँ चुइगु यानाच्वनागु। हजुर। गु छिगु स्वंगू चरण दु, व चरण क्वचाये धुंकाः चाहिँ दकलय् न्हापा सुइत न्यंकादी? अथे ग्वस्ति पासापिं मला। वय्कःपिन्त धाःसा थुगु प्रकारं जिं थथे यानाच्वनागु दु। छकः न्यनादिसँ नि धकाः धया। वय्कःपिन्त न्यंके जुइ। फोनय्, गुबलें फोन याना जुइ पासापिन्त। उपाखं चाहिँ अले वय्कःपिन्सं सुझाव बी। अले व सुझावयात जिं अनुकरण याये, अले लास्टय् फिनिसिङ नं याये जुइ। हजुर, हजुर। आः गुलि नं झीगु रचनायात अझ बांलाकेगु निंतिं, अझ उइत समाः यायेगु निंतिं चाहिँ झीसं अग्रजपिनिगु वा जःलाखःला पासापिनिगु नं व रचनात ब्वनेमाः धकाः धाइ मला। व ला पक्कै ब्वनेमाः। छित चाहिँ प्रेरित याःगु सुयागु सफू, सुयागु रचना चाहिँ छित प्रेरित याःगु दु, नुगलय् थीगु दु? सुयागु धाये, व्यक्तिगत रूपं जिं धायेगु स्वये नं, जिं न्हाचः खँ न्हिथाने धुन। झीसं झी ज्यासनामि पुचःया पक्षलय् च्वयातःगु गुगु नं सफू किताब बाखं विधाखे, बाखं साहित्यिक विधाखे च्वयातःगु विधात जु, अर्थात् समसामयिक लेख निबन्धत हे थजु। हजुर। जि फुक्कं स्वयेगु जुइ, वकेत जि जिगु अग्रज व्यक्तित्व वय्कःपिनि प्रेरणा हे जिं उकथं थुइका च्वना। हजुर। झीगु थ्व भक्तपुर साहित्य समाजपाखें चाहिँ यक्व धइगु चाहिँ नेपाली भाषां च्वयेगु जुल, छिसं नं उके यानाच्वंगु जुल मला। अले छगू जक भाषां च्वयेगु याइबलय् चाहिँ झी थ्व च्वयेत ला च्वयेमाः धकाः धाइ मला। व नं मेगु भाषां निरन्तरता बीगु झ्वलय् चाहिँ मांभाय् ज्यलावं, जना व न्हनावं, यो अनुभव जू दु कि मरु छित? व हे अनुभव, अनुभूतियात हे ब्वलंकेगु झ्वलय् झीसं भक्तपुर साहित्यिक समाजया ज्याझ्वलय् नेपाल भाषा साहित्ययात नं, नेपाल भाषाया ज्याझ्वःत नं थ्वके नाप नापं ब्वलंका वनेमानि, न्ह्यज्याके माली धयागु कुतः खनं, कुतः चाहिँ जुयाच्वंगु दु। अच्छा। लिक्क हे थ्व कोरोना कहर लिपा चाहिँ थ्वकेत न्ह्याकेगु झीसं सोच यानाच्वंगु दु। हजुर, भौतिक उपस्थितिया ज्याझ्वः मजुयाच्वंगु इलय् त्यो भर्चुअल माध्यमं चाहिँ याःगु ग्वसाः ग्वइ दु कि मदु? छु दु व छगू निगू पटक झीसं भर्चुअल रूपं ज्याझ्वः नं तये धुंगु जू। हजुर। भचा पासापिनि चाहिँ थ्वकिं चाहिँ भचा उलि इफेक्टिभ मजुल धाःथें चाहिँ छगू गुनासो वयाच्वंगु दु रे। व चाहिँ छगू निगू एपिसोड दक जिमिसं चाहिँ व न्ह्यब्वया। उकिं लिपा चाहिँ ब्वये मफुत। उकेत थज्याःगु हे परिस्थिति जुल धाःसा उकेत परिष्कृत रूपं चाहिँ न्ह्यब्वये माली धयागु खँ जुयाच्वंगु दु। हजुर। आः झी थ्व नेपाल भाषायात हे बांलाकेगु निंतिं झीसं चाहिँ खस भाषा व व हे साहित्ययात चाहिँ, व हे रचनायात चाहिँ मेगु भाषां हिला व गथे कि इङ्ग्लिस वा खस नेपाली भाषां हिला चाहिँ छ्वये फइ कि फइ मखु जुइ? व ला पक्कै अनुवाद साहित्य धयागु गु दु नि। व अनुवादं नं झीगु नेपाल भाषा साहित्ययात थप पुके फु। हजुर। जस्तै नेपालीखय् च्वयाच्वंगु बांलाः सफूतय् उकेत अनुवाद यानाः झीसं याये फु। अंग्रेजी खँ दु, हिन्दी खँ जुयाच्वंगु दु। मला, व ज्याःगु हे प्रकारं चाहिँ थीथी खलःपुचलं नं थज्याःगु ज्याझ्वः चाहिँ न्ह्याकल धकाः धाःसा सफू पिकायेगु ज्याझ्वः जुल धाःसा अज्याःगु हे अनुवाद साहित्ययात नं थकायेगुपट्टि गु कुतः थीथी पुचलं यात धाःसा पक्कै नं झीगु थ्व नेपाल भाषा साहित्य यक्व न्ह्यज्याइ, न्हापालिसें न्ह्यःने लनाच्वंगु खः। हजुर, बिचय् थ्व वया परिस्थिति क्राइसिस जुया झीगु ज्यासनय् राज्य व्यवस्थाया परिक्रमणया थ्व भचा तलय् लानाच्वंगु धकाः फिल जूगु खः, तर वास्तवय् झीगु थ्व नेपाल भाषा साहित्य ख्यः, नेपाल भाषा मातृभाषा साहित्य ख्यः गुबलें तलय् लानाच्वंगु जिं महसुस मयाना। हजुर, छिसं गु धयादिल, तलय् लानाच्वंगु मदु धकाः चाहिँ धयादिल, तब्यां धकाः नं धयाच्वनादीगु दु। तर गुलि मेगु मेगु भाषायात छगू जक भाषाया निंतिं अवलम्बन यानाः चाहिँ खस नेपाली भाषाया स्थान गुलि च्वज्याःगु दु, व स्थान चाहिँ झी मातृभाषा नेपाल भाषाया चाहिँ खने मदुयाच्वंगु दु। थुकियात छु धयादी? थ्व पछिल्लो समयखय् राज्य व्यवस्थां चाहिँ मातृभाषा नं संरक्षण यायेमाः धकाः धया थ्व गु खँ वयाच्वंगु दु। टाइम टाइमय् एकेडेमी नेपाल भाषा प्रज्ञा प्रतिष्ठान, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानं नं थुकियात वार्षिक रूपं थ्व बहुभाषिक कवि गोष्ठी धयाः नं न्ह्याकाच्वंगु दु, एक नम्बरय्। दोस्रो नम्बरय् वय्कःपिन्सं चाहिँ थःथःगु सेक्टरय् मातृभाषायात प्रोत्साहन बीमाः धयागु प्रकारं नं यानाच्वंगु खने दु। उकियात नं झीसं सकारात्मक रूपं नं सोचे यायेमाः। हजुर, व सकारात्मक रूपं कायेगु झ्वलय् झीसं स्थानीय स्तरय् चाहिँ थःगु मातृभाषां ब्वंके दयेमाः, ब्वंकेगु व संविधानिक गु व्यवस्था जूगु दु, व व्यवस्था जुइ धुंकाः चाहिँ ओहो तःधंगु हे उपलब्धि जुल धकाः नं झीसं व लय्तायेगु खँ जुयाच्वंगु दु। छाय्धाःसा झीगु थःगु हे भाषाया निंतिं नं कतःपिं नाप चाहिँ परमिसन कायेमाःगु थुगु अवस्थायात चाहिँ छिसं गथे यानाः विश्लेषण यानादी? थ्व विश्लेषण संविधान प्रदत्त थ्व अधिकार दउ अवस्थाय् झीसं थ्व विश्लेषण यानाच्वने मखु धाःसा संविधानं प्रदत्त या अधिकार स्थानीय निकायनं उकियात प्रयोग यानाच्वंगु दु धयाः खने दउ दु। जस्तै ख्वप नगरपालिकां न्हापालाक थुकियात मातृभाषां ब्वंकेमाः धकाः सिलेबस पिकाः यानाच्वंगु क्रमखय् विभिन्न स्थानीय तहतय्सिनं थ्व मातृभाषा थःथःगु सेक्टरय् मातृभाषायात प्रोत्साहन बीगु स्थानीय पाठ्यक्रमत तयार जुया वयाच्वंगु दु। थ्व झीया लागि लय्ताये फुगु हे खँ खः। हजुर, बांलाःगु हे खँ खः। भाषायापट्टि खँ ला जु हे जुल, अले सरकारं यानाच्वंगु नीतियागु खँ नं जु हे जुल। आः हाकनं छगू मेगु साहित्य न्यनेगु जुइ, छु न्यंकादी? चिबाखं ब्वनेगु जितः लगे जू, चिबाखं ब्वने का। छगू साइत धायेगु चिबाखं। चिबाखं थथे सुरु जुइ। साइत। पण्डित बाज्यां थःत थःम्हं छम्ह प्रतिष्ठित व च्वय्या वडाया मनू कथं म्हसीका ब्यू जुइ। पण्डित बाज्यां थःत छम्ह प्रतिष्ठित व च्वय्या वहदाया मनू कथं म्हसीका ब्यू जुइ। थः स्वयाः क्वँय्या जातया मनूतय्त थःगु छेँ दुने तकं काइ मखु। इपिं छेँ दुने दुहां वल धाःसा साइत स्यनी धयागु वयागु तुपुं खः। छन्हु छम्ह लँजुवा लः त्वनेत पण्डित बाज्या छेँ व दुहां वल। पण्डित बाज्यां म्हमस्यूम्ह मनू खनेवं दकलय् न्हापां वयागु जात न्यन। छन्हु छम्ह लँजुवा लः त्वनेत पण्डित बाज्याया छेँ दुहां वल। पण्डित बाज्यां म्हमस्यूम्ह मनू खनेवं दकलय् न्हापां जात न्यन। विडम्बना, व कथित क्वँय्या जातया जुयाच्वन। अले पण्डित बाज्यां वयात धाये जिक्व धाल, हके जिक्व हका छेँ वंम्ह पाहांयात म्हुतु ल्हानाः थःगु साइत थःम्हं स्यंका च्वनागु वं वा हे मचाः। सुभाय्। हजुर। गु थ्व साहित्यया खँ जुल, साहित्य थ्व नांया बाखनय् दुने छगू जातयागु खँ नं पिहां वल। धायेत धाइ, बाखं छगू घटना परिघटनाया पति समग्र स्वरूप खः धकाः धयाच्वंगु दु। तर व हे घटना परिघटनायात चाहिँ छि हाकनं ब्वनामिपिन्त, न्यनामिपिन्त ध्वाथुइक्क कथं चाहिँ न्ह्यब्वयेमाः धकाः धयाला। व खँग्वः व शब्दया पति संख्या ल्याः जक कम जुइवं चाहिँ चिबाखं चाहिँ धात्थें चिबाखं जुइ मखु धयाच्वंगु इलय् छिगु बिचारय् चिबाखं छु खः? गथे जुइमाः? चिबाखं जिगु बिचारय् चिबाखं सना खः, अचार खः। थुकिं झीगु म्हुतु चकंका बी, ब्यू थें ब्वमिपिनिगु मस्तिष्क कुला बी। मला। थुकिं अनुभूतिया छगू झ्वक्का ब्वलंकी, छगू लु पाखं दुने, चिबाखं दुने लु, घटना, चरित्र ताहाकः मजुसें क्षणिक जक जुइगु। थथे जूलिं म्हो जूगु विवरण, म्हो जक कथानक धया, म्हो जक विवरण दुथ्याकाः सर्गतय् पलेस्वां, सर्गतय् पलपसा थें प्वालाक्क थिकाः ब्वमिपिनिगु मन त्याके फइगु हे वास्तवय् चिबाखं जुइधुंकाः जिगु धापू खः। हजुर। अले हानं गुलि चाहिँ स्टार्टिङ न्ह्यागु हे जूसां चाहिँ इन्डिङ चाहिँ बांलायेमाः। अब इन्डिङ बांलात धाःसा चाहिँ चिबाखं चाहिँ, व छु अझ सेल्लाःगु चिबाखं जुइ धकाः नं धाइ। छु धात्थें खः? व चिबाखंया छगू मर्म हे खः। व मत धाःसा चिबाखं मजुइ, जुयेत भचा थाकुइ। सो इन्कम्प्लिट जुइ थें जुइमाः खः कि व आः लिपा नं छुं जुइ तिनि धाइ थें, वइपति फिलिङ्स वयेमाः खः कि गथे जुइमाः खः? फिलिङ्स धाये व कि कथावस्तु चाहिँ बाखं थें, बाखं चाहिँ ताहाकः जुइ मखु। हजुर। व क्षणिक जक जुइ। छगू व घटना बिचय् नं सुरु जुइ, छगू कथा सिलसिलाबद्ध जुइमाः धायेगु थुकिं मरु। स्टार्टिङ बिचय् नं जुइ फु, व बिचय् गु उत्थान जूपति विषयवस्तुत छगू परिघटनाखे चाइकाः वकिं लास्टय् चाहिँ व विस्फोट जुइपति प्रकारं ब्यये फत धकाः धाःसा दक चिबाखं जुइ धायेपति थुकिया मान्यता जू। विशेषतः थुकिं थ्वथे मत धकाः धाःसा चिबाखं, चिबाखं मखु, व चिहाबाखं जुइ धायेपति सैद्धान्तिक रूपं थुकिं मान्यता नं पिहां वयाच्वंगु दु। वास्तवय् नकतिनि छिसं हानं धयादिल, चिबाखं व चिहाबाखं। उके चाहिँ छु पाः? चिबाखं, चिबाखं धयाः जिं न्हाचः धयागु छगू सनाखं, सना अथवा अचार खः। वकिं ठ्याक्क गु स्वाद वइ, हजुर। वकिं स्वालक ठ्याक्क म्हुतु एकदम झट्का बीनि, अथे झट्का बीपति प्रकारं च्वास्स बी। व च्वास्स बीकाः चाहिँ द्वं वनाः अकिं प्वालाक्क थिल धकाः धाःसा व चाहिँ चिबाखं जुइ धयाः मान्यता दु। थुकी चाहिँ शब्दया हिसाबं चाहिँ 200 निसें 350 तकया भित्रय् चाहिँ खँग्वःत दत धकाः धाःसा थ्व चिबाखंया सैद्धान्तिक रूप चाहिँ धारण याइ धयागु चाहिँ चिबाखंया थ्व सिद्धान्तखे च्वयातःगु दु। अथवा चिबाखंया थ्व विधागत मान्यता प्राप्त जुयानि न्हापा ला थ्व मरु। थ्व मरु अवस्था चाहिँ चिहाकःगु बाखं हे चिबाखं खः धयागु मान्यता। चिहाकःगु बाखंके चाहिँ गुलि खँग्वः दयेमाःगु खः? खँग्वः चिहाकःगु बाखंके गुलि खँग्वः दये व चाहिँ पिहां वःगु मरु। व बाखं नाप हे स्वापू दुगु खँ। हजुर, हजुर। बाखं सिलसिलाबद्ध रूपं कथानक चले जुयाच्वनी। वकि चाहिँ बिचय् ब्रेक जुइ मखु। चिहाकःगु बाखं छगू घटनायात चाहिँ भचा चिहाकःगु जुइ, व सिलसिलाबद्ध जुइ, तर थुकी चाहिँ सिलसिलाबद्ध मजुइ, अपरझट चाहिँ स्वात्त बिचय् चाहिँ क्रस जुइ, वकिं विस्फोट यात, वकिं छुं पाठकतय्त थीपति प्रकारं खँग्वः, वाक्य प्रयोग जुल धकाः धाःसा चिबाखं जुइ धयागु मान्यता चाहिँ द। वकिता जिं नं फलप छुं छुं किसिमं फलप यायेगुपति प्रकारं वनाच्वना दु। हजुर। गुलि जि सफल जुल मजुल व पाठक ब्वमिपिनि न्ह्यःने ब्वयाच्वना। हजुर, आः हाकनं छगू मेगु चिनाखँ न्यनेगु जुइ, छु न्यंकादी? तत्कालय् रचना यानादीगु दु कि व न्हापायागु हे खः कि छु खः? न्हापायागु थ्व दाछि न्यता न्ह्यःयागु का। हजुर, छु परिवेशय् चाहिँ सिर्जना यानादिया? हजुर? छु परिवेशय् छु घटनात लुमंकाः चाहिँ सिर्जना यानादिया? जिं न्हाचः हे धाये नि, जिं थ्व हे घटना, परिघटना रे, ठ्याक्क व विषयके छुं जिं थन थ्व हे च्वये धकाः जि गबलें मच्वं, जिगु चाहिँ माइन्ड मेकअप यानाः जि च्वये जुइ मखु का। लँय् वनाच्वने जुइ फु, छुं ज्या सनाच्वने जुइ फु, अफिसय् जुइ फु, न्ह्याथाय् वनाच्वंसां छुं अजू विषयवस्तु थिल धाःसा व टिपोट याये जुइ। वकेत चाहिँ जिं थःगु थासय् यंकाः चाहिँ वकेत मुनेगु जुइ, वकेत च्वयेगु कुतः याये धकाः जिं न्हाचः हे न्हिथाने धुन। व हे घटना, परिघटनाखे चाहिँ छपु जिं चाहिँ छगू चिनाखँ चाहिँ जितः लगे जूगु खँ जिं न्ह्यब्वये जुइ। थ्व सिद्धपुखुली लाःगु छंगु किचः धायेबलय् सिद्धपुखू अर्थात् थन वकेत सिद्धपुखुलीयात तःपुखू धाइ। तःपुखुली लूगु छंगु किचः। हजुर। जिं चाहिँ थ्व चिनाखँ थ्व, चिनाखँ जिं थथे सुरु याये। ईया पलाख्वाँय् त तक्क तक्क दना। ईया पलाख्वाँय् तक्क तक्क दना थःगु गति ब्वाँय् वनाच्वन तःपुखूया सिथय्। ईया पलाख्वाँय् तक्क तक्क दना थःगु गति ब्वाँय् वनाच्वन तःपुखूया सिथय्। थुबलय् झी नापलात, थुबलय् झी नापलात ताः म्हगसया हलिमय् पलख तना। तःपुखूया सिथय्, तःपुखूया सिथय् सिथय्, तःपुखूया त्वाथ पतिकं, तःपुखूया फल्चा फल्चाया थःथःगु दुबाख प्वंकेत हथाय् चाः सखय् झी नं। छ थःगु सुरय् ग्व छु छु खः छुं नुवानाच्वन। छ थःगु सुरय् ग्व छु छु खः छुं नुवानाच्वन। जि भिंम्ह ब्वमि थें सुम्क सुम्क च्वनाच्वना। जि भिंम्ह ब्वमि थें सुम्क सुम्क न्यनाच्वना। धात्थें न्यनेगु जिगु कर्तव्य खः। जिं जिगु कर्तव्य पूवंकाच्वना। जिं जिगु कर्तव्य पूवंकाच्वना। छुं प्रतिवाद मयासें निश्चल निष्कपट पुखुलिया न्याः थें, पुखुलिया ङाः थें चुलु चुलु सनाच्वन, सुल्ल सुल्ल सनाच्वन। जि न्वमवासें झ्वातां दनाच्वनाबलय्, जि न्वमवासें झ्वातां दनाच्वनाबलय् छंगु किचः पुखुलि खनी। किचलय् च्वापुगुँया बिम्ब, मिखाया तःधंगु समुद्र। किचलय् च्वापुगुँया बिम्ब, मिखाया तःधंगु समुद्र स्वयाच्वना दना। ताइ जितः, जितः ताइ पुखूया सि व खँग्वःया किपा अर्थं जाः दक्वं। जितः ताइ पुखूया सि व खँग्वःया किपा, खँग्वःया किपा अर्थं जाः दक्वं छंगु पूवंगु किचः थें, छंगु पूवंगु किचः थें। सुभाय्। हजुर, तःपुखूया विशेषता कयाः झी चिनाखँ ब्वनादिल, अतिकं हे बांलाः जु। गु छु चिनाखँ नं उति हे बांलाः, अले चिबाखं नं उति हे बांलाः, तर थौंकन्हय् चाहिँ छि चिबाखंमि धकाः धायेगु इच्छा यानादीगु दु। छाय् चिनाखँमि धकाः चाहिँ धायेगु इच्छा मजुल? इच्छा मदु धायेसां नं, अब चिबाखंप्रति जिगु लगाव थ्व इलय् धया। जिं थौं थौं स्टेप वाइज रूपं थःत जिं परिचय बियाच्वना जु। हजुर। जिं थौं दशक चाहिँ जिं चिबाखंके लगे जुन। चिबाखं अन्तर्गत जिं गजलय् नं व एक दशक भित्र काव्य विधाय् धया, काव्य क्षेत्रय् धया। हजुर। चिबाखं अन्तर्गत चिबाखं, चिनाखँ, गजल, म्ये व हाइकु सेक्टरय् जिं एक दशक वकिं जिं बी धुन। हजुर। जिं वकेत छौ दशकया रूपं अथे धायेगु खःसा, विधागत रूपं जिं छगू दशकय् कवि, छगू दशकय् चिबाखंमि, छगू दशकय् चाहिँ हाइजिन, अले छगू दशकय् चाहिँ गजलकार धकाः धायेगु। अथे मधासें काव्य सेक्टरय् जिं छौ सेक्टर गुजरे याःगु जुलिं जिं व काव्ययात वकेत जिं थःत चिनाखँमिया रूपं जिं थःत परिभाषित यानाच्वना उ टाइमय्। हजुर। अथवा पछिल्लो समयखिं जिं चिबाखंके जिगु लगाव वकेत भचा थकिं टाइम, समय व दिमाग चाहिँ वकिं केन्द्रित जू जुलिं। हजुर। चिबाखं धसा बांलाः जुइ थःत धायेगु लगे जूगु खँ खः। वास्तवय् जि छम्ह साहित्यप्रति सर्जक धायेगु स्वयां साहित्यखे छम्ह साहित्य नुगः क्वसाःम्ह छम्ह ब्वमि त, ब्वमिया रूपं थःत प्रस्तुत याः जुइ। हजुर, ब्वमि साहित्य प्रेमी धायेमाल का। प्रेमी धाःसा। अथे खःसा, छिसं गजल नं च्वयादी धकाः धयादिल। लिपांगु इलय् गजल छगू नं न्यंकादीके छु दु? जिं थौं गजल ज्वना मयाः। हजुर। जिं मतिला तयागु खः। हजुर, हजुर। जिं थौं गजल लिपा लिपा न्यंके जुइ। जिं गजल न्यंके वंत मफुत थौं। हजुर, खँल्हाबल्हाया झ्वलय् चिया लिपांगु इलय् थ्यनेधुंगु दु। चपाःछेँय् च्वनाः गु चिबाखं नं न्यनेगु जुल, चिनाखँ नं न्यनेगु जुल, अले दकलय् लिपा स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छु धयादी? चपाःछेँयागु आजु खः। आजु चाहिँ पूवने फयेमा, नेपाल भाषा साहित्य क्षेत्रखे लगे जूपिं व्यक्ति, व्यक्तित्वतय्त थथे ब्वमिपिनि न्ह्यःने न्ह्यब्वयाः वय्कःपिन्सं पाखं काये फइगुपट्टि गु इनापत दु, व झी ब्वमिपिन्सं काये फयेमा, व झीसं बिये फयेमा, झीसं योगदान याये फयेमा धायेगु जिगु चाहिँ चपाःछेँयात जिगु छगू प्रकारं सुझाव दः धयेमाः का। हजुर। गु खँ कनादिल, गु साहित्य प्रेमी कथं छिसं थःत न्ह्यब्वयादीगु दु, अले थीथी विधाके नं ल्हाः छ्यलाच्वनादीगु दु। भलसा काये, छगू जक नेपाल भाषाया सफू पिदनाच्वंगु झ्वलय् चाहिँ अझ मेगु मेगु नं सफू न्ह्यब्वयादी धकाः थन मन्तुना नं बियाच्वना। ज्याझ्वःस झायादिल, थुलिमछि खँ कनादिल, नापं थःगु रचना न्ह्यब्वयादिल, उकिया निंतिं छितः यक्व यक्व सुभाय् देछाना। सुभाय्, छितः नं यक्व यक्व। हजुर, स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं चपाःछेँय् छम्ह साहित्य प्रेमी सर्जकयात थन न्ह्यब्वयागु खः। अले वय्कःपाखें हे वय्कःगु हे थःगु हे रचना नं छिसं न्यनागु खः। थौंयागु ज्याझ्वः छितः गथे ताल, छुं नं सल्लाह सुझाव दःसा पक्कै नं स्वापू तयादी धकाः भलसा कासें मेगु वालय् हानं मेम्ह छम्ह पाहांजु नं जि थन दं वयेगु हे जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बाया वनेगु उजं बियादिसँ। मेगु वालय् हानं नापलायेगु जुइ। थौंयात बाय्। सुभाय्।